तो जय जोहार संगवारी हो, आज हरे शिवरीनारायण के तीसरा दिन के मेला और आज हमन जात हन शिवरीनारायण के मेला घूमे बर शाम कन, काबर के दिन मान उतना मजा नइ आए जतना शाम कन आथे संगवारी हो। तो हमन संगवारी हो एदे आ गे हन, अब गाड़ी वाड़ी ल पार्किंग वार्किंग कर डारेन, अब रेंगत मेला के अंदर घुसरबो, ओकर गेट हावे, ओकर गेट ले अंदर घुसरबो अउ आप मन ल देखाबो कि शाम कन कइसे रहिथे दृश्य ह। तो चला आगे बढ़थन अउ देखथन। तो जैसे ही हमन गेट करा आएन संगवारी हो, एदे जब्बड़ जानी गेट लगे हे, जेमा अध्यक्ष महोदया ह खड़े हावे, पोस्टर लगे हे ओकर। तेकर ले अंदर गेहेन संगवारी हो, एदे तो बाहर म पुलिस वुलिस के डेरा लगे रहिस हे। एदे पार्किंग वार्किंग सब अंदर नइ जान देवय संगवारी हो, तभो ले कई झन गाड़ी वाला मन घुसा घुसा देथे। तहाँ जैसे हमन गेट ले अंदर प्रवेश करेन संगवारी हो, हमन ला दिख गे इंडियन हैंडलूम क्राफ्ट बाजार। एमा हाथ से बने हुए एक से एक कुछु काही सामान मिलथे संगवारी हो, जेमा हर प्रकार के जैसे मॉल वॉल म रहिथे ओसने प्रकार के हर आइटम आप मन ल देखे मिल जाही। एकरा मोर टुक टुक भतीजा ह भी आए हवे घूमे ला, देख सकत ह। वहू ह घूमे ला हाँ कही त ले आए हैं। एदे तेकर ले गिलास के खेल संगवारी हो देख सकत ह। एती कपड़ा के दुकान भी हे, एती बैग भी हे, एती मोजा हे, एती सब संगवारी हो जैसे मॉल म रहिथे ओसने मॉल कस रहिथे क्राफ्ट बाजार ह। एमा एक खासियत हे संगवारी हो कि एमा मस्त गारंटी वारंटी रहिथे, मस्त कुछु काही लिहा त बिल सिल बइज्जत देथे, जेला आप मन ओमन के रहत ले वापसी भी कर सकत ह। कुछ रिटर्न विटर्न के ऑप्शन भी रहिथे संगवारी हो। देख सकत ह एती चूड़ी उड़ी के भी दुकान लगे हे। एदे दीदी बहिनी मन बर एती मोजा हे। तले एती संगवारी हो कपड़ा के भी दुकान हे। एदे टॉवेल वावेल दिखत हे भैया मन बर। एदे हे पैजामा, धोती पैजामा, एती अउ कपड़ा के दुकान हे संगवारी। कपड़ा के ज्यादा हे संगवारी हो दुकान इहाँ ल देख सकत ह। टी शर्ट हे, लोअर हे, एती लेडीज मन के हे सलवार सूट वगैरह देख सकत ह। एती देख सकत हव, एती सामान मन पूरा बिखरे हवय संगवारी हो। एती तेकर ले खेल हावे संगवारी हो, एक ठा बॉल वाला भी खेल हावे, इहेच ला अंदरेच म हे, यानी शुरू घुसरहा तीच हरे। तेकर ले गिलास वाला हे एदे, तेकर ले एती बैग के चालू होथे संगवारी हो। एती तेकर पूरा लगे हावे संगवारी हो। तहाँ जैसे थोकन अउ आगे बढ़ेन संगवारी हो, एदे भूपेश काका के एलईडी वेलईडी चलत रहिस, वो ह अपन कार्यकाल म जो भी वो करे हावे, ओमन ल सब ल अपन एलईडी के माध्यम से एक एक ठा बतात हावे। एती अउ लाइटिंग वाइटिंग के म बताए हावे कि काय काय करे हव मैं ह, ते मन ल सब ल देखाए हावे, देख सकत ह पूरा दे दे करे हव कई कई के। एदे देख सकत ह पूरा लगे हावे ओकर एलईडी म चमकत हावे लाइट म मस्त संगवारी हो, दे दे करे हव कई के। कल एती एक ठा गली हावे संगवारी हो, एती देख सकत ह। तेकर जैसे थोड़ा अउ आगे गएन संगवारी हो, हमन ला दिख गे टेडी बियर, एती मौत कुआं भी हे देख सकत ह। एदे अभी चालू हावे संगवारी हो, एती अउ टेडी बियर, एती नरियर पानी भी हे। मतलब पी सकत ह संगवारी हो, मस्त लागथे, 40-50 रुपया लेथे। फेर देख सकत ह एती टेडी बियर के एदे एक ठा अउ हावे संगवारी हो, जेमा बहिनी भैया कहूँ दिखत हे। एती देख सकत ह एती टैटू के दुकान हावे संगवारी हो, एती मुड्डी के बाल वाला मन भी किंदरत हावे ओती ओती। एती अउ आगे गएन त संगवारी हो, एदे फेमस मंचूरियन चाउमीन के दुकान हावे संगवारी हो, देख सकत ह भेल वेल सब मिल जाही आप मन ला अंदर आहा त। देख सकत ह पूरा एती खोवा ए काय मलाई, रसमलाई कहिथे जे ह हावे संगवारी हो। एती एदे लेडीज मन के हे संगवारी हो, सलवार सूट वगैरह, एमन सब 200-250 के संगवारी हो। देख सकत ह मस्त एक से एक मॉल लगे हावे। एती चाउमीन वाउमीन भैया मन बनात हावे। तेकर थोड़ा अउ आगे गएन त संगवारी हो, एदे भोलेनाथ कुछु काय के पूरा मुंदरी सुंदरी के दुकान दिख गे संगवारी। थोड़ा अउ आगे गएन त संगवारी हो, हमन ला दिख गे झुलवा, देख सकत ह झुलवा म रिंगी चिंगी लाइट जलत हावे। एक आध झुलवा म भी लाइट लगे हवा, ऊपर म मस्त जगमग जगमग करत हे संगवारी हो। एती भीड़ हवे, झुलवा लाइन म थोड़ा अच्छा हावे संगवारी हो। तेकर थोड़ा अउ आगे गएन त एदे संगवारी हो, एक ठो झुलवा मस्त चलत रही जगमग जगमग करत, ते लाइट ह बुगुर बगर करत रही संगवारी हो। ये प्रेम भाई यही म चघ गे रहिस संगवारी हो, तो मैं नइ चघा कहें तो वो अकेला गिस हावे संगवारी हो। तो तेकर थोड़ा अउ आगे गए हन तो संगवारी हो, ये तो खिलौना दिख गे संगवारी हो, टुकटुक ह एमा के लिहां कहिके अब्बड़ जिद करत रहिस संगवारी हो। तेकर थोड़ा अउ आगे गए हन तो ये दे चाबी छल्ला वाला एक से एक दिख जाही संगवारी हो। थोड़ा अउ आगे गए हन तो ये दे गोंदा वाला दिख गे संगवारी हो, जेमा एक से एक आप मन नाम वाम लिखा सकत ह। तेकर थोड़ा अउ आगे गए हन तो संगवारी हो, हमन ला दिख गे ये दे ब्रेक डांस झुलवा, तेमा सुकुक सुकुक मस्त चलत रहिस हे, एती लाइट वाइट मस्त एलईडी में चमकत रहिस हे, मस्त दिखत रहिस संगवारी हो, देख सकत ह। तो झुलवा वाला में एक झन नोनी हो दे छबक डारे हे, अब्बड़ डरात रहिस कस लागत हवे। एती एक झन ह खड़े खड़े झुलवत हवे, देख सकत ह, एक झन ह हाथ मलावत हवे। थोड़ा देख सकत ह, मस्त झूलत हवे संगवारी हो, सब कोई आप मन भी मजा ले सकत ह। थोड़ा अउ आगे गए हन तो संगवारी हो, टुकटुक ह महू झूलवा झूलवा के, त ओला झुलवा झुलवा म बैठा देहन संगवारी हो, तेकर ले मस्त झुलात हे ओला। ये दे, एती अउ झुलवा मन, ये दे कई ठो झुलवा लगे लगे हे संगवारी हो, देख सकत ह, पूरा झुलवा के लाइन हे एती ह, देख सकत ह। टुकटुक मस्त झूलत हवे झुलवा म, ओला बैठारे रहे त मजा करत हे ओहा, एती देख सकत ह, दे मस्त झूलत हे। अरे टुकटुक, कैसे लागत हे? हाँ, मजा आत हे। देख सकत ह, एती आकाश झुलवा, एती डोंगा के झुलवा भी हे, घलो हे संगवारी हो। एती ये दे, ड्रैगन झुलवा हे संगवारी हो, जे सगबग सगबग चलत हावे। एती बाद देख सकत ह पूरा। तहाँ थोकन अउ आगे गए हन त संगवारी हो, हमन ला दिख गे ये दे हथौड़ा वाला झुलवा, जेमा आप मन झूल सकत ह संगवारी हो, जेमा 5-10 सेकंड ले ऊपर म ऐसे करके लटका देथे संगवारी हो, जैसे उल्टा लटकाथे ओसने ओसने अटक जाथे संगवारी हो। देख सकत ह भट ले जी हा एकदम धक ले करथे संगवारी हो। हम तो झूले नहीं सकन संगवारी हो, लेकिन आप मन झुलवा के मजा ले सकत ह संगवारी हो। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही, अउ आगे के पार्ट ला हमन आने वीडियो में देखाबो संगवारी हो। तब तक वीडियो ला लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ लाते रहिबो वीडियो देख।